कहाँ हस बेटा? हमन ला छोड़ के कहाँ चल देस रे? आही ना रे मंटोरा, जादा रो गा झन, अउ चल खाना खा ले। आए बर तो आ गे हंव शहर, अब कहाँ जांव, कइसे करों, कुछु समझ नइ आत हे। अउ भूख भी लगत हे, काली के खाए तक नइ हों। दाई ददा हे जनम देवइया, दाई ददा संसार हे, दाई ददा हे सौंहत भुइयां, जेखर महिमा अपार हे। माँ, बाबू, मोला माफ कर देव, मोर से गलती हो गे। ले, कहीं नइ होय बेटा, आ तो गेस ना। मोरो से गलती हो गे बेटा, मोला तोर ऊपर हाथ नइ उठाना रिहिस रे। वाह, कइसे गोठियाथस गा, ओतना पन चलथे, मिही नासमझ रेहेंव, तेन ह घर ला छोड़ के गे। मैं नइ जांव काम उम में गा, जेन करना हे तेन कर लो। साले कइसे काम में नइ जाबे देखथों। अब तुंहर घर में नइ रहंव, कभू नइ आंव मैं तुंहर घर में, जात हंव शहर कमाए खाए बर। जा ना, जा ना साले, कोन ला डरवाथस रे? कतेक शहर के कमइया हरस ते, गांव तो नइ कमा सकत हस, शहर में कमाए जाही। हाँ, हाँ, जात हंव, अब कभू नइ आंव, उही डहन कमाहूं, खाहूं, रइहूं उही डहर। नहीं बेटा, कहूं झन जा रे, तोला नइ कमाना हे ना, झन कमा, लेकिन कहूंचो झन जा, हमन कमा लेबो रे। नहीं माँ, मैं जात हंव, अब मोला सहे नइ जाय। जाव ना जी, लइका ल मना के लाहू। अरे कहूं नइ जाय, साले भूख मरही त खुदे घर आ जाही। तहूं ह लइका ल अतेक काबर बोले होबे? कइसे नइ बोलहूं आय? बिन बोले नइ समझे लइका ह। या दे, शाम होगे, लइका ह आय नइ हे। पूरा गांव खोज डरे हों, नइ मिलिस, कतेक कहां चल दिस ते। मत चिल्लाव, मत चिल्लाव केहेंव, माने हो? अब ये दे लइका ह कहां चल दिस ते। मैं का जानों मंटोरा, अतेक रिसा जाही कहिके। कहाँ हस बेटा? हमन ला छोड़ के कहाँ चल देस रे? आही ना रे मंटोरा, जादा रो गा झन, अउ चल खाना खा ले। आजकल के जमाना के कोई ठिकाना नइ हे, कोनो मोर बेटा ला कोनो डहर लेग झन जाय। कइसे पागल बरोबर गोठियाथस, अइसे कइसे लेग जाही? कहाँ कहाँ ले लइका ऊपर हाथ उठा परेंव, हे भगवान, मोला उठा ले। मत खिसियाव, मत खिसियाव केहेंव जी, तभो ले माने हो। कइसे नइ खिसियाहूं मंटोरा, ओतना मोर लइका ह दिन भर घूमत रिहिस त गली में आवत जावत सब ताना मारे मंटोरा। मोला कतना पन लगे रे मंटोरा, जवान लइका दिन भर घूमे त। अतना पन भी डांटे के हक नइ हे मंटोरा। ओतना पन तो डांटे के हक बनथे पाको के बाबू। फेर आजकल के लइका मन ह समझे त एक के नइ समझे जी। कतनो लइका मन ह तो अपन दाई ददा ल मार पीट के घर ले निकाल देथे। अउ ते अउ कतनो लइका मन जहर महुरा ल पी के ये दुनिया ल छोड़ के चल देथे। का करबे मंटोरा, जनम ल तो दे दे हन, करम ल तो नइ दे हन। ते चल तो खाना खा ले, काली के न खाए हस न पिए हस, अइसने म बनही? मोर बेटा बिना न खाए के मन लगे, न पिए के मन लगे जी। कहाँ हस रे मोर जिगर के टुकड़ा? आ जा रे मोर हीरा बेटा। कइसे रोवत गावत हो काकी? वो ह पूरा गली पार ले सुनावत हे। पाको ह काली के घर ला छोड़ के चल दे हे बेटा सन्नाटा। अरे दादा रे। कोन जन कहाँ गे हे ते समझ नइ आत हे। तुमन ला कहीं बताय हे का रे? मोला तो कहीं नइ बताय हे काका। अइसे कइसे चल दिस गा? झगड़ा उगड़ा होय हे का? ओ तोर काका ह कहीं काम नइ करस कहिके एक कनी खिसिया दिस बेटा, तेकर सेती मैं तुंहर घर नइ रहंव कहिके चल दिस। साले पगला हे नहीं, हम कतनो झगड़ा होथन घर में काकी, लेकिन आज तक हम घर ला छोड़ के नहीं गे हन। ये साले पगला हा कहाँ गिस ते समझ नहीं आय। मैं ये दुनिया में कतनो देखे हों काकी, लेकिन परिवार के छोड़ कोनो काम नहीं आय। लेकिन ये मूर्ख ला कोन समझाय? पूरा मूर्ख आदमी बेटा, बड़ हुसियार बरोबर गे हे घर ला छोड़ के। तुहर असन मया करइया तो खोज के बताय, आज तक ओला कहीं चीज के कमी नहीं होन दे हो गा। खुद तो भूखे लांगर रहे हो, लेकिन ओला भूखे नहीं रखे हो। फेर ओ साले पगला ह नहीं समझिस गा। कत्ते जनम में समझबे रे? ओखरे फायदा उठा के भारी उछलत हे बेटा। उहाँ शहर में काम के सपेटा परही ना, तब समझ आही ओला। हाँ काका, सही कहत हस। जब 6 बजे से 6 बजे तक कमाही अउ शाम कुन कनिहा कुबरा पिराही, तब समझ आही ओला। का होगे भाई सन्नाटा? कहीं नहीं होय भाई पुर्रू, ये कका मन ह का करत हे कि कइसने घूमे बर आए रहे हों। काकी, ये पाको ह कहाँ हे वो? काली के नहीं दिखत हे। पाको ह, ओ अपन मामा घर घूमे ल चल दे हे बेटा। वाह, अइसे कइसे घूमे ल चल दिही? आज तो ओकर बर ठेला ले बर जाबो तेहा। मजाक करत हो तुमन ह? वाह, ठेला? ठेला ला का करहू रे? ओ का हे ना कका, पाको ह कोनो ला झन बताबे कहिके हे, तेखर सेती नहीं बता पाओं गा। वाह रे साले पगला, काला नहीं बताय ल केहे हे रे? ले ना गा कका, पाको ला पूछ लेबे, मोला बताय ल नहीं केहे हे। कहाँ हे पाको ला बुला तो, जल्दी जाके जल्दी आय बर हे, घर में मोला थोड़ा काम हे ना। साले पगला, ओ ह तो काकी कका संग झगड़ा होके शहर चल दे हे रे, कमाए खाए बर। वाह, कइसे, कइसे झगड़ा हो गे रे? तोर काका ह कहीं काम बुता नहीं करे कहिके खिसिया दिस बेटा, तेखर बर घर ला छोड़ के चल दिस। वाह, गांव भर बिचारा ला अलाल अलाल कहिके ताना मारथे ते मारथे, तहू मन बिचारा ला खिसियाथो, त कइसे नहीं गुस्साही? एक कन तो खिसियाइस हे बेटा, दिन भर घूमत रहिथस, कहीं काम नहीं करस कहिके, का अतना भी नहीं बोल सके? हाँ, हाँ, बात तो सही कहत हस काकी, लेकिन एक बात बताओं का तुमन ला? हाँ, बता ना रे, बता ना, का बात बतावत हस ते? पाको ह कोनो ला झन बताबे कहिके केहे रहिस हे, लेकिन मैं बतावत हों। ओ ह ना सब अलाल अलाल किथे कहिके गुपचुप के दुकान खोलहूं कहिके सोचे रहिस हे, लेकिन काम ह जब तक पूरा नहीं होही तब तक कोनो ला नहीं बताओं कहिके केहे रहिस हे। वाह, हमर बेटा ह ओतना पढ़े लिखे, ओला गुपचुप बेचवाबो? आ वो काकी, ओकर दिमाग लगई म कहाँ पुरबे वो? ओ ह ना जब तक अच्छा खासा नौकरी ना मिल जाए तब तक गुपचुप बेचहूं कहिके केहे रहिस हे। अच्छा, अब समझेंव गा मोर बेटा के दिमाग ला। सब ताना मारथे कहिके, ओ ह अच्छा खासा नौकरी न मिल जाए, तब तक सबके मुंह ला बंद करे बर गुपचुप बेचे के प्लान बनाए रहिस हे। अच्छा। हाँ, अब समझेस काकी, तुमन जबरन के जबरन खिसिया देव बिचारा ला वो। अच्छा। उही ले मोला नहीं बतातेव रे, मैं तुरंत तुमन ला ठेला लेके दे देतेंव। ये दे, इही नाव लेके तुमन ला नहीं बताओं केहे रहिस हे। ओ ह ना कका, अपन दम में खोलहूं कहिके बोलिस गा। जबरन के जबरन खिसिया देव गा मोर बेटा ला। ओहो। आहा, भारी अखरत गा। अब जानत तो नहीं रहेन जी, जानबूझ के थोड़ी ना खिसियातेन। चलो रे, पाको ला खोज के लाबो। ओहो, तुमन ला जाय ल नहीं लगे गा कका, वो खुद आ जाही, वो तो तुहर बिना खुदे नहीं रह सके। आए बर तो आ गे हों शहर, अब कहाँ जाओं, कइसे करों, कुछु समझ नहीं आत हे। अउ भूख भी लगत हे, काली के खाए तक नहीं हों। दाई ददा हे जनम देवइया, दाई ददा संसार हे, दाई ददा हे सौंहत भुइयां, जेखर महिमा अपार हे। दाई ददा हे जनम देवइया, दाई ददा संसार। माँ, बाबू, तुंहर अब्बड़ सुरता आवत हे वो। काश मैं घर ले आए हों त मोर रोक लेतेव वो। भगवान के नाम में कुछ दे दे भैया, 2 दिन से कहीं नहीं खाए हों। काला देवंव रे भाई, महूं ह तो 2 दिन के कहीं नहीं खाए हों। वाह, तहूं ह मोरे जइसे भीख मांग के खाथस भैया। लेकिन ते तो अच्छा अच्छा कपड़ा पहिने हस, तोला कोन भीख दिही गा? चुप रे पगला, मैं इहां शहर में कमाए खाए ल आए हों। अइसे का? त घर ले कुछ पइसा कौड़ी धर के नहीं आतेस गा भैया? घर ले झगड़ा हो के आए हों भाई, गुस्सा गुस्सा में कहीं नहीं धरे हों यार। वाह, ते तो बहुत अच्छा काम करे हस भैया, बड़ महान काम करे हस। वइसे काकर संग झगड़ा हो हस? ओ बाबू संग हो हों यार। मतलब ते अपन दाई ददा ला छोड़ के शहर आए हस ना जी? हाँ भाई, सब मोला एकदम ताना मारे यार, कहीं काम नइ करे, अलाल अलाल कहिके। ते तो मोर ले अउ जादा भिखारी हस भैया, ते अपन दाई ददा ल छोड़ के आ हस जी। हमर असन ला पूछ, बिन दाई ददा के जिंदगी के गाड़ी कइसे चलथे ते। ते बहुत बड़े गलती करे हस भैया, अपन दाई ददा ला छोड़ के। त का करतेंव भाई, गांव भर के मन ताना मारे ते मारे, माँ बाबू ह घलोक रोज रोज ताना मारे गा। हाँ, त काम नइ करबे त जाहिर से बात हे भाई, ताना मारहीच। जवान लइका, काम बुता नइ करबे अउ घूमबे त बोलहीच रे भाई। अरे मोला देख, मोर दोनों हाथ गोड़ सही सलामत हे, मतलब मोर शरीर के सब अंग ठीक ठाक हे, तभो ले मोला कोनो काम नइ दे, अउ ते बड़ आ हस शहर कमाए खाए बर। आज मोर माँ बाबू रहितिस ते अतना दर दर नइ भटकतेंव, भीख मांग मांग के नइ जीतेंव। उमर में बहुत छोटे हस, तभो ले बड़े बड़े बात करत हस छोटे ते ह। वाह, ये लाइन में मैं पूरा घुट गे हंव भैया। त कइसे करों अब, तिही बता भाई। का मैं बताओं, जा घर जा, अउ मस्त अपन माँ बाबू संग खा कमा, ये शहर के चक्कर में झन पर रे बाबू। कोन मुंह लेके घर जाओं भैया, बड़ हुसियार बरोबर तो घर ले निकले हों। अरे कुछ नइ होय भैया, जा, तोर माँ बाबू परेशान होही, अउ जाबे त बड़ खुश हो जही, आज मोर बेटा आगे कहिके। ले त जावत हों छोटे। ते ह इहिंचे का करबे, चल मोर संग हमर गांव। नहीं भैया, मैं कहाँ जाऊंगा, मैं भिखारी आदमी, भीख मांग मांग के जीवन ल इहिंचे पहाना हे मोला। आज से तोर भीख मंगई बंद, चल हमर घर, मोर संग रहिबे। नहीं भैया, मैं कहाँ जाऊंगा। अरे चल ना रे निपोर। आज से ते मोर छोटे भाई हरस, ठीक हे, समझ गेस ना? हाँ हाँ भैया, चल जाहूँ जाहूँ। माँ, बाबू, मोला माफ कर देव, मोर से गलती हो गे। ले, कहीं नइ होय बेटा, आ तो गेस ना। मोरो से गलती हो गे बेटा, मोला तोर ऊपर हाथ नइ उठाना रहिस रे। वाह, कइसे गोठियाथस गा? ओतना पन चलथे, मिही नासमझ रहेंव, तेन ह घर ला छोड़ के गे रहेंव। ये कोन हरे बेटा, नवा नवा दिखत हे, काखर घर के लइका हरस गा? तोर माँ बाबू का नाम हे? मोर तो माँ बाबू नइ हे माँ। आवो माँ, एला मैं लाय हों, मोर संग रहिबे कहिके, एखर ये दुनिया म कोनो नइ हे। ले न त का होगे, हमन तो हवन ना। आज से हमर दू झन बेटा होगे। अरे, आ गेस गा, शहर नगर के कमइया ह। चल ना, तोर ठेला देख ले, कइसे बने हे तेन ला। वाह, कोन लान दिस यार ठेला ला? मैं ह लाय हों बेटा। ते काबर लाय हस गा? ले न त का होगे, कमा कमा के मोला दे देबे, आखिर दूसर ला देते, तेखर ले मोला देबे। हाँ, ठीक कहत हस बाबू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। वीडियो ह अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, शेयर अउ सब्सक्राइब करके घंटी के बटन ला दबा देहू। अउ हाँ, घर में झगड़ा होके कोनो डहार नइ जाना चाहिए। झगड़ा सब घर होथे, लेकिन वहीं के वहीं निपटाय लगथे। अइसे घर ला छोड़ के जाबे त नइ बने। अउ हमर वीडियो में कमेंट करे हे ते संगवारी मन के नाम हे श्याम जंघेल सुएडबरी से, सेवाराम मरकाम खुरमुड़ी से, लीलाराम साहू गुचीपार से, बाबा जी श्रवण, हिमांशु जय साहू जामुल से।